पर क्रिमिनल माण्हू जी तशरीह ॿी हूंदी आहे जेकी केस हिन ते ज़ाहिर कया विया आहिनि उहे सभु लॻभॻि हिक ई टाइम पीरियड जा आहिनि जिन जा पहिरां खणण ते मालूम थियो त हैदराबाद जी इसरा यूनिवर्सिटी में काज़ी साहिबान जेड़े दौरान हिकु धुर पारां बिलाल काका ऐं कुझु ॿियनि नौजवाननि खे सिक्योरिटी गार्ड इंचार्ज करे भर्ती कयो वियो जिन मुखालिफ़ धुर जे माण्हुनि ते फायरिंग करण सां गॾु यूनिवर्सिटी ते कब्ज़ो कयो या ईअं खणी अचिजे त ॿी धुर खां कब्ज़ो छॾ बिलाल काका دے समूरा केस उन अर्से दौरान जा आहिनि जेकी पुलिस मथस दाख़िल कया जिन में लॻायल कलम पिणु के संगी नोएत जा न आहिनि बल्कि पुलिस सां महादु अटकाइणु हंगामो करणु ऐं ड्यूटी अटका विया आहिनि इहो बि मालूम थियो आहे त मज़कूरा होटल ते बिलाल काका जो अघु बि छेड़ो थी चुको हुयो बिलाल काका जे लाख जी पोस्टमार्टम रिपोर्ट बि जारी थी चुकी आहे जंहिंमें ॼाणायो वियो आहे त बिलाल काका जो मौत साॼे पासे वारो फिफुड़ मुतासिर थियणु सबबु थियो आहे लाख जो पोस्टमार्टम कंदड़ मेडिको लीगल शोबे जे डॉक्टरनि मूजिब मकतूल बिलाल काका

जंहिं मां इहो साबित थियो त हैदराबाद जे रहवासी बिलाल काका खे वाधू वाह ते क़ाइमु सलादी होटल, होटल मालिक संदसि पुटनि ऐं ॿियनि वारसनि तशदु करे बेदर्दी सां कतलु कयो आहे पर इहो क़तुलु तशदु कंहिं बि रीति क़ौम सां छेड़े जो सबबु न बणणु खपे हा जेको बदकिस्मती सां बणिजी चुको आहे मक़दूल नौजवान बिलाल काका जे भेर माणे जे रदे अमल तौरु सिंधी नौजवान पारां रैलियूं कढी एतिजाज करणु होटलूं बंदि कराइण वारो सिलसिलो शुरू थी वियो आहे जंहिं बाद सिंध पुलिस हरकत में अची केतिरनि ई हंधनि ते केस दाख़िल करे एतिजाजी नौजवान खे गिरफ़्तार पिणु कयो आहे ऐं सम्झां थो त दहशतगर्द ऐं ॾोहारी जो को बि मज़हब ॿोली ऐं क़ौम न आहे थींदी हैदराबाद वाके खे रंग ॾियण ऐं कानून में खणण जी कंहिंखे बि इजाज़त न ॾियणु खपे ॾिठो वञे त इन वाके जो केस दाख़िल करे जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं वधीक जवाबदारनि खे गिरफ़्तार करण लाइ पुलिस पंहिंजो कमु करे रही आहे सुराब में रोड खोलाए छॾिया कुझु माण्हू अञा लिकल आहिनि

बेसब बेदर्दी सां क़तलु करे छॾे छह करोड़ आबादी वारी सिंधी क़ौम अॻु वांगुरु हाणे सुतल नाहे क़ौम परस्ती जो जज़्बो हिकु फितिरी जज़्बो आहे हिकु बाशहूर माण्हू पंहिंजी धरती ऐं ॿोली सां बेहद घणो प्यारु कंदो आहे अव्हांखे यादि हूंदो त ॿ हज़ार वीह में अमरीका में हिकु कारे नसल जे माण्हू खे पुलिस ऑफिसर बेदर्दी सां मारियो हो जंहिं ते ब्लैक माण्हुनि त ठहियो पर वाइट माण्हुनि जी क़ौम बि पूरे मुल्क में उन जे मौत ते थरथलो मचाए छॾियो उहा ख़बर पूरी दुनिया जे इंटरनेशनल मीडिया ताईं पहुती ऐं सॼी दुनिया अंदरु नफ़रत जी हिकु लहर पैदा थी वई कई हुई एतिरे ताईं जो अवामी रियासत में आवाम जे ॾाढो गोॾा खोड़े छॾिया हुआ तोड़े जो उहो कारो शख़्स बि हिकु क्रिमिनल हुयो पर हर माण्हू पुलिस ऑफिसर जे उन अमल खे ग़लति पे कोठियो पर उन जे बावजूदि बि कंहिं बि कारे माण्हू कानून खे हथ में न खयो ऐं पुरमुन तरीक़े सां माण्हू रोडनि ते निकिरी आया हुआ असांखे दुनिया जे सुरियल क़ौमुनि वांगुरु सुधरियल ऐं मुहज़िब अंदाज़ में पंहिंजो एतिजाज रिकार्ड कराइण जी ज़रूरत आहे असांखे अफ़गाननि ऐं पाकिस्तान जे पठाणनि में बि फ़र्क़ु करणो पवंदो पाकिस्तानी पठाणनि खे पाकिस्तान जो आइन कंहिं बि सूबे में वञी कारोबार करण जो आइनी अख़्तियार ॾिनो आहे असांखे मुतालबो करणु घुरिजे त अफ़गाननि जी फौरी तौर ते रजिस्ट्रेशन कई वञे ऐं उन्हनि खे गै़रु क़ानूनी करार ॾेई मुल्क मां नेकाल वञे जॾहिं त मुल्की पठाणनि ऐं ॿियनि सूबनि मां आयल माण्हुनि जे हवाले सां आइन ऐं क़ानून में घुरबल तरमीमूं करण सां बहितरी थी सघे थी सिंध हर दौर में ॾाढ ॾहका ख़िलाफ़ु ॾहाप پسا जिदो जिद कई आहे अॼु बि लखे नौजवान सिंध मथां पंहिंजो सिर कुर्बान करण लाइ है तयारु आहिनि पर उन लाइ क्यादत जी बहितर गाइड लाइन ऐं फहमींदी क्यादत जी ज़रूरत आहे शुरूआत कारकुन ऐं नौजवान क़ौमुनि खे दगु लाहिण बदिरां तबाही तरफ़ वठी ॾींदा आहिनि यादि रखो त तशद्दु सिर्फ़ु तशदु खे जनमु ॾींदो उन करे पुर माण्हू ऐं पुर क़ौमूं ई दुनिया अंदरि पंहिंजो केस मंझाए सघंदियूं आहिनि तशद्दु वारो इहो रवयो जारी रहियो त हालतूं केॾा वेंदियूं ऐं नुक़सानु केॾो थींदो शायदि इन ॻाल्हि जो हिन वक़्तु कंहिंखे बि अंदाज़ो न हुजे सिंध जी बहिराणी में अफ़गानी पख़्तूननि जी कारोबार खे ताला हणण सां उनजो नतीजो कराची में अचणो आहे जिते हिन वक़्तु क़बायली छेड़नि बुख बेरोज़गारी ऐं ज़िलत जे मारियल लखनि जे तइदाद में वञी ज़िंदगी जी आसुदगी हासिल करण लाइ कोशिशि शुरू कई आहे अहिड़ी सूरत हाल में जॾहिं अफ़गानी पख़्तूननि जो कराची में रदि अमल शुरू थींदो त सिंधी पंहिंजा भरियल घर ऐं कारोबार छॾे वापसि जान ऐं इज़तूं बचाइण जे लाइ गुरबत क़बायली चढ़ी वेंदा को इतफ़ाक़ी जहिड़ो टारगेटेड जहिड़ो नाहे हूंदो सिंध में मौजूद पखूननि जे ख़िलाफ़ु तशद जूं कार्यवायूं सिंध खे नसुली जंग तरफ़ वठी वेंदियूं जंहिंजो नुक़सानु मजमूई तौरु सिंधियुनि खे ई पवणो आहे उन करे सिंध सरकार ते ज़िमेवारी आहे त एफ आई आर में ॼाणायल बिलाल काका जा समूरा कातल गिरफ़्तार कया वञनि ऐं मामले जी शफ़ाफ़ जांच कराई वञे सिंधियुनि वटि सिंध जे हिननि हालतुनि में फ़क़ति हिकु ऑपशन आहे त हू अफ़ग़ान पखदूननि जे कारोबार ऐं वण जो वापार जो बाईकाट कनि उन्हनि खे मसिवाड़ ते दुकान होटलूं घर न ॾियणु ऐं अफ़गाननि जे मुआशी मुक़ाबले करण लाइ पाण खे कारोबार में अॻिते अचणु घुरिजे